बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स। जी त असां सिंध यूनिवर्सिटी जी एंट्री टेस्ट जे लाइ प्रिपरेशन स्टार्ट करे रहिया आहियूं ऐं उन में असां ऑनलाइन प्रिपरेशन जीअं ॿियनि जॉब्स जे लाइ प्रिपरेशन करायूं पिया उन ई तरीक़े सां सिंध यूनिवर्सिटी जे लाइ जेका एंट्री टेस्ट कंडक्ट कई वेंदी आहे नवंबर में या अक्टूबर में जी एंड में या नवंबर में एंट्री टेस्ट कंडक्ट थींदी आहे त उन जे लाइ असां प्रिपरेशन करायूं पिया। सो अॼु हिन लेक्चर में असां डिस्कस कंदासीं त उन में सब्जेक्ट्स कहिड़ा कहिड़ा हूंदा आहिनि, टेस्ट जो पैटर्न छा आहे ऐं उन जे लाइ तव्हां का प्रिपरेशन आहे उहा तव्हां किथां करे सघो था ऐं उन जे लाइ नोट्स तव्हांखे कीअं मिलंदा, इन तरीक़े सां असां हिन में डिस्कस कंदासीं। सो टेस्ट पैटर्न ईअं आहे टेस्ट जो, त टेस्ट जनरल हूंदी आहे ऐं उन में इंग्लिश जा 3 क्वेश्चन्स हूंदा आहिनि। कंहिं साल में इंग्लिश जा 25 क्वेश्चन्स हूंदा आहिनि, त लास्ट टाइम जेका टेस्ट हिननि वरिती हुई हुन में 30 क्वेश्चन्स इंग्लिश जा हुया। जनरल नॉलेज 20 क्वेश्चन्स, इन एवरीडे साइंस जा बि 20 क्वेश्चन्स हूंदा आहिनि ऐं उन खां अलावा जेकी सिंपल अर्थमेटिक आहे मतिलबु बेसिक मैथमेटिक्स जेका आहे उन जा 20 क्वेश्चन्स हूंदा आहिनि ऐं 10 क्वेश्चन्स IQ यानी कि लॉजिकल रीज़निंग जे 10 क्वेश्चन्स हूंदा आहिनि। इंग्लिश किथां ईंदी आहे या इंग्लिश में छा छा हूंदो आहे? इंग्लिश में 30 क्वेश्चन्स में सिनोनिम्स ऐं एंटोनिम्स उन में ईंदा आहिनि 5 क्वेश्चन्स। सिनोनिम्स जा 5 क्वेश्चन्स हूंदा आहिनि, एंटोनिम्स जा बि 5 क्वेश्चन्स हूंदा आहिनि। प्रीपोजिशन जा 5 क्वेश्चन्स, उनखे अलावा 5 to 10 क्वेश्चन्स एक्टिव वाइस, पैसिव वाइस ऐं नरेशन मां बि ईंदा आहिनि ऐं 5 क्वेश्चन्स स्पेलिंग ऐं उन खां पोइ एरर डिटेक्शन बि हूंदी आहे। त इंग्लिश जे सेक्शन में इहे मेन एरियाज़ इहे आहिनि जेके कवर कया वेंदा आहिनि। सो जेकॾहिं तव्हां इन्हनि एरियाज़ ते कमु कंदव ऐं सुठे नमूने सां इन्हनि खे कवर कंदव त तव्हांजो इंग्लिश जे पोर्शन में सुठियूं मार्क्स अची वेंदियूं। जनरल नॉलेज में कैपिटल करेंसीज़ आहिनि या लॉन्गेस्ट स्मॉलेस्ट, करंट अफेयर्स मां क्वेश्चन्स ईंदा आहिनि। उनखे अलावा पाकिस्तान स्टडीज़, जेका बि इंफॉर्मेशन पाकिस्तान जे बारे में आहे उहा ख़बर हुजे, करंट जेको सिनेरियो आहे या करंट अफेयर्स जा जेके टॉपिक्स आहिनि उहे तव्हां उन्हनि खे कवर करे छॾियो। इस्लामियात जा क्वेश्चन्स बि ईंदा आहिनि, जीअं मिसाल हज़रत ईसा ते कहिड़ो किताबु नाज़िल थियो या जेके प्रॉफिट्स आहिनि, क़ुरान शरीफ़ मां क्वेश्चन्स ईंदा आहिनि। त इन तरीक़े सां इस्लामियात जा क्वेश्चन्स, एब्रीविएशन्स, जेका बि वर्ल्ड जनरल नॉलेज आहे, जनरल मतिलबु जेका बि इंफॉर्मेशन आहे उहा तव्हांखे हुजे जनरल नॉलेज जे सेक्शन जे लाइ। एवरीडे साइंस में तक़रीबन जेके मेन शयूं इहे आहिनि त डिस्कवरीज़ ऐं इन्वेंशन्स मां त क्वेश्चन हर साल ईंदो आहे ऐं सिंबल ऐं फार्मूलाज़ बि ॾींदा आहिनि। विटामिन्स मां क्वेश्चन्स तमामु घणा ईंदा आहिनि, हर साल 1 या 2 क्वेश्चन ज़रूरु ईंदा आहिनि विटामिन मां। या जेके साइंस जा ॿिया टर्म्स आहिनि, एब्रीविएशन्स आहिनि ऐं ॿी जेका जनरल साइंस आहे उन मां जेकॾहिं तव्हां तयारी कंदव त सुठे नमूने सां त टेस्ट तव्हां आसानी सां पास करे वेंदव। बाक़ी मैथमेटिक्स जो जेको सेक्शन आहे उन में जेकी सिंपल अर्थमेटिक आहे, सेट अची था वञनि उन में, परसेंटेज, प्रोपोर्शन, रेशो या जेकी बॉड मास आहे, त इन्हनि एवरेज आहे, इन जा क्वेश्चन्स उन में अची था वञनि। असां टेस्ट प्रिपरेशन तव्हांखे कराईंदासीं ऐं उन में एंट्री टेस्ट जे हवाले सां सिंध यूनिवर्सिटी जी जेका टेस्ट थींदी उन में जेके बि सब्जेक्ट्स आहिनि उन्हनि जा तव्हांखे लेक्चर्स प्रोवाइड कया वेंदा ऐं नोट्स बि तव्हांखे ॾिना वेंदा। उनखे अलावा जीअं असां टॉपिक्स जेके कवर कंदासीं, फॉर एग्ज़ाम्पल 15 जेकॾहिं लेक्चर असांजा कंप्लीट था थियनि त हर 15 लेक्चर्स खां पोइ तव्हां खां टेस्ट बि कंडक्ट कंदासीं, जेका जंहिंसां तव्हांखे अंदाज़ो थींदो त तव्हांजी तयारी केतिरी थी आहे ऐं केतिरो तव्हां स्कोर कयो था, त उन हिसाब सां तव्हां वरी वधीक उन जी महिनत कंदव। सो असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब करे छॾियो ऐं जेका टेस्टूं आहिनि या उनजो जेको सोल्यूशन आहे उहो बि हिते ई अपलोड कयो वेंदो। नोट्स तव्हांखे व्हाट्सअप ग्रुप में शेयर कया वेंदा जेके बि टेस्ट जे हवाले सां आहिनि। व्हाट्सअप ग्रुप जी लिंक बि तव्हांखे डिस्क्रिप्शन में मिलियल आहे, तव्हां उहा बि जॉइन करे सघो था। थैंक यू वेरी मच, सी यू नेक्स्ट वीडियो।